ਅੱਜ ਆਪਾਂ ਕਲਾਸ 5th ਗਣਿਤ ਦੀ ਦੁਨੀਆ ਚੈਪਟਰ ਨੰਬਰ 6 ਐਕਸਰਸਾਈਜ਼ 6.3 ਕਰਾਂਗੇ ਯਾਨੀ ਕਿ ਅਭਿਆਸ 6.3 ਕਰਾਂਗੇ ਪਹਿਲਾ ਸਵਾਲ ਹੈ ਮਾਪਕਾਂ ਵਿੱਚ ਦਿੱਤੇ ਘੋਲ ਦੀ ਮਾਤਰਾ ਲੀਟਰਾਂ ਵਿੱਚ ਲਿਖੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਮਾਪਕ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਮਾਪਕ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਜਿਸ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਕਿਸੇ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਮਾਪਦੇ ਹਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਘੋਲ ਹੈ ਉਹਦੀ ਆਪਾਂ ਨੇ ਕੀ ਕਰਨਾ ਹੈ ਲੀਟਰਾਂ ਵਿੱਚ ਲਿਖਣਾ ਹੈ ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬੱਚੋ ਕਿ 1 ਲੀਟਰ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ 1000 ਮਿਲੀ ਲੀਟਰ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਚਲੋ ਹੁਣ ਦੇਖਦੇ ਆ ਬੱਚੋ ਪਹਿਲੇ ਜੇ ਦੇਖੋ ਬੱਚੋ 1 ਲੀਟਰ ਦਾ ਪੂਰਾ ਉੱਪਰ ਕਿੰਨਾ ਹੈ ਮਿਲੀ ਲੀਟਰ 1 2 3 ਯਾਨੀ ਕਿ 300 ਮਿਲੀ ਲੀਟਰ ਹੋ ਗਿਆ ਯਾਨੀ 1 ਲੀਟਰ 300 ਮਿਲੀ ਲੀਟਰ ਠੀਕ ਹੈ ਦੂਜੇ ਜੇ ਦੇਖੋ ਬੱਚੋ ਆਪਾਂ ਨੇ आप देखते हैं एक लीटर का देखो बच्चों पूरा हो गया पूरे की हो गया बच्चों डेढ़ लीटर हो गया पाँच सौ यानी एक लीटर का पूरा हो गया फिर देखो पांच सौ हो गया छे सौ सात सौ अठ सौ अठ सौ मि लीटर यानी एक लीटर अठ सौ मिल लीटर इनू आप मतलब आठ सौ लीटर भी लिख सकते हैं अगले जो बच्चो एक लीटर का पूरा है उस तो बाद देखो बच्चों। पाँच सौ हो रि एक लीटर 500 मिलीलीटर यानी कि एक दशमलव पौ लीटर ठीक है बच्चों अगले से देखो एक लीटर आप पूरा हो रहा है उस तो बाद कि सौ हो ऊपर है यानी एक लीटर सौ मिलीलीटर आप लिख सकते हाँ एक दशमलव सौ लीटर ठीक है अगे देखो पूरा दो लीटर है है ना तो आप दो लीटर जीरो मिलीलीटर लिख लिख हैं यानी कि दो पॉइंट जीरो लिख सकते है। ठीक है बच्चों आगे देखो अगले ज करना बच्चों हेठ दिते विच दिती गई मात्रा अनुसार रंग भरना है रंग भरना बच्चों आपने हूँ रंग भरना है देखो इन्हें की क्या है कि तेरह सौ दा का रंग भरना आपने तेरह सौ यानी कि एक लीटर का यह हो गया उस तो बाद एक दो तीन आउरे तक हो गया की करना बच्चों रंग भरना ये किसी रंग भरना है ठीक है चंकी तरह रंग भर सकते उस तो बाद अगले ज देखो चो अठारह सौ अठारह सौ पंद्रह सौ तो हो गया सोलह सौ सो, सत्रह सौ अठारह सौ यानी कि उरे तक आपने की करना है रंग भरना है अपा ने रंग भरना ठीक है अगर अगर से कि चौदह सौ है हज़ार तो यह हो गया एक लीटर ग्यारह सौ बारह सौ तेरह सौ चौदह सौ इन्हें अपने रंग भरना ठीक है ठीक बच्चों आगे बच्चों। देखो 900 900 नौ का मतलब हज़ार तो कट है यानी कि उड़े तक एक लीटर तो भी कट है इन्ना आपने रंग भरना है बच्चों ठीक अगले जो देखो बच्चों ग्यारह हज़ार तो ये हो गया ग्यारह सौ ठीक है इन आपने रंग भरना है ठीक है बच्चा चंह तरह रंग भर सकते हो इससे अगे देखो अच्छा। ठीक है अगर खाली थामा पर भरो बच्चों खाली थामा पर भरनी है एक दस मतलब एक सौ पच्ची लीटर है यानी कि सॉरी तीन दशमलव एक सौ पच्ची तीन लीटर हो गया एक सौ पच्ची मिल लीटर हो गया अठ दशमलव सात सौ बी किलो लीटर है यानी कि अठ का किलो लीटर हो गया तो सात सौ बी जोड़ा है वो लीटर हो गया ठीक है उदे देखो चार लीटर नौ सौ अड़ताली मिल लीटर यू आप नौ दशमलव नौ सौ अड़ताली लीटर लिख सकते हैं पंद्रह किलो लीटर है ते 650 ਲੀਟਰ ਹੈ ਬੱਚੋ ਤਾਂ ਆਪਾਂ ਇਹਨੂੰ 15.650 ਕਿਲੋ ਲੀਟਰ ਲਿਖ ਸਕਦੇ ਹਾਂ ਆ ਬੱਚੋ ਦੇਖੋ 18.045 ਲੀਟਰ ਹੈ ਤਾਂ 18 ਲੀਟਰ ਹੈ ਬੱਚੋ ਤੇ 0.45 ਆਪਾਂ ਕੀ ਹੈ ਮਿਲੀ ਲੀਟਰ ਠੀਕ ਹੈ ਬੱਚੋ ਅੱਗੇ ਦੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੇ ਬਦਲਣਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੀਟਰ ਤੋਂ ਮਿਲੀ ਲੀਟਰ 1 ਲੀਟਰ ਤੋਂ ਮਿਲੀ ਲੀਟਰ ਚ ਬਦਲਾਂਗੇ ਆਪਾਂ ठीक है एक लीटर तो मिली लीटर एक लीटर से हज़ार मिली लीटर होंगे बच्चों जो बडे तो छोटे ज़्यादा आप करते हैं गुणा करते हैं तो उ है सत दसमलव छे गुणा हज़ार जो दसमलव आप हटावे फिर की आजूगा बच्चों दस आऊगा क्योंकि अंक एक है दसमलव दो बाद जीरो जीरो कट के बच्चों की आ गया छिहत् सौ की आ गया बच्चों मिली सौ मिलीलीटर ठीक है बच्चों आगे देखते हैं अब अपन ने 250 मिलीलीटर ਨੂੰ ਲੀਟਰ ਚ ਯਾਨੀ ਛੋਟੇ ਤੋਂ ਵੱਡੇ ਚ ਬਦਲਣਾ ਹੈ ਤਾਂ ਉਹੀ 1000 1000 ਨੂੰ ਛੋਟੇ ਤੋਂ ਵੱਡੇ ਚ ਬਦਲਦੇ ਆ ਕੀ ਕਰਦੇ ਆ ਭਾਗ ਕਰਦੇ ਆ ਯਾਨੀ ਕਿ 250 ਕੀ ਹੈ ਭਾਗ ਚ 1000 ਕਿੰਨਾ ਹੋਗਾ ਬੱਚੋ 0.250 लीटर ठीक है आगे देखो हूँ किलो लीटर तो लीटर से बदलना यानी बड़े तो छोटा यानी गुणा करा कि हज़ार नाल गुणा करा तो की, की आजगा बच्चों दस हटा के नीचे सो आजगा तो गुणा च हज़ार आ गया दो जीरो ना दो जीरो कट गए बच्चों कि रह गया चार हज़ार दो सौ पाँ की लीटर ठीक है, है बच्चों ਅਗੇ ਦੇਖ ਲੀਟਰ ਨੂੰ ਮਿਲੀਲੀਟਰ ਚ ਬਦਲਣਾ ਹੈ ਯਾਨੀ ਵੱਡੇ ਤੋਂ ਛੋਟਾ ਉਹ ਹੀ ਗੁਣਾ ਕਰਾਂਗੇ ਕਿੰਨੇ ਨਾਲ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ 845 1000 ਕਿਉਂ ਦਸਨ ਬਾਅਦ ਤਿੰਨ ਅੰਕ ਤਾਂ ਆਪਾਂ ਹਜ਼ਾਰ ਲਿਖਤਾ ਹਜ਼ਾਰ ਨੂੰ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ ਗੁਣਾ ਕਰ ਦਾਂਗੇ ਹਜ਼ਾਰ ਨਾਲ ਹਜ਼ਾਰ ਕੱਟ ਗਿਆ ਕਿੰਨਾ ਰਹਿ ਗਿਆ 845 मिली लीटर ठीक है अगे देखो लीटर तो किलो लीटर यानी छोटे तो तक तो करा भाग करा हज़ार ना करते हैं भाग बानवे भाग हज़ार कि बच्चों जीरो पॉइंट जीरो बानवे किलो लीटर ठीक है बच्चों ये एक्सरसाइज थोड़ी तो कंप्लीट होगी ਉਮੀਦ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਵੱਡੇ ਤੋਂ ਛੋਟੇ ਤੇ ਛੋਟੇ ਤੋਂ ਵੱਡੇ ਜੇ ਬਦਲਣਾ ਆ ਗਿਆ ਹੋਣਾ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਬੱਚੋ ਵੱਡੇ ਤੋਂ ਛੋਟੇ ਜਾਣਾ ਆਪਾਂ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਆਪਾਂ ਗੁਣਾ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੇ ਛੋਟੇ ਤੋਂ ਵੱਡੇ ਜਾਵਾਂਗੇ ਹਮੇਸ਼ਾ ਭਾਗ ਕਰਦੇ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਬੱਚੋ ਓਕੇ ਥੈਂਕ ਯੂ